के देशवा में बेटी लोग के दराजा दिहल देवी के बा। हमनी के देशवा में बेटी लोग के दराजा दिहल देवी के बा। तब काहे अतना जुल्म अत्याचार होत बा। तब काहे अतना जुल्म अत्याचार होत बा। तब काहे अतना जुल्म अत्याचार होत बा। बेटी बचाओ झूठा अभियान चलता। कहीं रे कहीं आग में देह पूरा जरता। बेटी बचाओ झूठा अभियान चलता। कहीं रे कहीं आग में देह पूरा जरता। इहे देखी हमरो ईमानवा हो रोजे रोजे रोवत बा। तब काहे अतना जुल्म अत्याचार होत बा। तब काहे अतना जुल्म अत्याचार होत बा। तब काहे अतना जुल्म अत्याचार होत बा। दुनिया के देखो भैया ई कैसन रीत बा। बेटी से केहू के ना तनिको हो प्रीत बा। दुनिया के देखो भैया कैसन रीत बा। बेटी से केहू के ना तनिको हो प्रीत बा। आज के समाजवा में हमरो से अब रहलो ना जात बा। तब काहे अतना जुल्म अत्याचार होत बा। तब काहे अतना जुल्म अत्याचार होत बा। तब